भोजपुरिया समाज के प्रणाम आदाब। रउआ देख रहल बानी नारायणी न्यूज आ रउआ साथे हम बानी संदीप त्रिपाठी। लोक आस्था के पर्व छठ श्रद्धा आ खुशी से मनावल गईल। बाया नदी, पोखरा आ नारायणी नदी के किनारे छठ व्रती लोग डूबत आ उगत सूरज के अर्घ दिहलस लोग। चारों ओर भक्ति के माहौल बनल रहे। लड़का लोग बिड़िया पड़ाका, राधा चक्कर, छुरछुरी आ मिनी बुलेट से लेके रॉकेट उड़ा के मजा लिहलस। उहवे राजेपुर अउरी अन्य पंचायत में सीओ अलका कुमारी, बिजली एसडीओ सुजीत कुमार आ भाजपा नेता राम नरेश मलाकार छठ घाट के जायजा लिहलन। रउआ सभे नारायणी न्यूज के लाइक करी, सब्सक्राइब करी।